जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सेजी व्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। तो चलो व्लॉग ला शुरू करथन आज के, आप मन व्लॉग में बने रहो संगवारी हो। अभी लिपाई पोताई काम तो कंटिन्यू चलत हवे। चलो चलथन नीचे, मैं खाना खाहूँ, खाना नहीं खा रहा हूँ, नाश्ता कर चुके हूँ। अभी दोपहर के बजत हे। ये वाला रूम के साफ सफाई चलत हे। ये दे सामान पूरा बिखरे पड़े हे, है ना। यहाँ आज होवत हे सफाई, तो अभी कुछ होय नहीं है, स्टार्ट बस होय। चलो चलथन। संगवारी हो, मोर कुछ पार्सल आहे, ओला रिसीव करना है। देख पार्सल। तो ये रहे मोर पार्सल। एकर अंदर का है, मोला भी पता नहीं है। देखो, अनबॉक्सिंग करे के बाद तो ओला फिलहाल मैं भी रख देथों कमरा में, काबर कि एती रखों ना तो फिर एती तेती हो जाही, पूरा सामान फैले हुए है। फिर कुछ डिब्बा में कुछ कचरा है कि एती ओती रखा जाही, त मैं ही खोजत रही। तेकर ले सेफ्टी से रूम में रख के आथों, फिर मैं खाऊँ खाना। चलो संगवारी हो, तो अभी हो गए हैं रात के बज चुके हैं 7 और मैं बनात हूँ अभी खाना पीना, मतलब खाना बनाए के तैयारी चलत है, बनात है समझ लो, स्टार्ट हो गए बनना। तो अभी मैं छीलत हूँ और आप मन दिवाली सफाई कर डरे कि नहीं, बताहू कमेंट में। मतलब चलत होही वैसे सबके घर अभी, बहुत झन मन के घर होगी। तो यही हमार ये वाला कमरा आज होइस हवे। अब नीचे की ये कमरा बचे, एती कमरा एक ठो बचे। बहुत पूरा ताम झाम हो जाथे, रायता फैल जाथे। जब तक पूरा कंप्लीट नहीं होय तब तक वैसने ही लागथे, चोरोर बोरोर। तो मैं हा जल्दी जल्दी होवत का? हाँ। लीला? कहाँ लीला तो ठीक होथे, मैं रईसने डांस कदे में? वहाँ से। भाई, त तो नहीं ले भाग। है? तेहा नहीं ले हव? ना, लेकिन तेहा डांस वांस नहीं करस का? अब मैं तोला नहीं देखे हूँ, ममता लेथे। स्कूल में करता हूँ, ऐसे नहीं करता। स्कूल में करथस? हाँ, ये दे डांस वांस होथे 26 जनवरी के तो। मैं तो लेगो हो नहीं देखे हूँ, लेकिन डांस तो। बन गई खाना? का सब्जी? ना, दाल दे रही है, देखे गे रहे, फिर आ रही है। तो का सब्जी बना? हाँ, बन गई, अच्छा है। हमर घर, अरे, जा देख के आते, का सब्जी बनाथन तेला। जान देख रहा हूँ। करेला के फूल बनत हे। करेला कहाँ के हो? करेला के करेला नहीं के हो, जा देख के आबे के हो। अरे करेला बोलत हे यार। हमर घर ऐसे के हो करना ना, जा देख के ऐसे के, है ना? बताइस नहीं हो वैसे। प्याज एकदम तेज हे रे, आँख जले लग, ऑटोमेटिक, ऑटोमेटिक। एतिक लाइट ला बंद करिस त थोड़ा ठीक हे, वीडियो साइन मारत रहिस नहीं तो। पुरेना, पुरेना रामायण। अरे बाप रे। हेलो। ह जल गे यार। हाँ, हाँ। मैं आप मन ला बाद में मिलथों, बाय। संगवारी हो, तो अभी मोर खाना पीना फाइनल बनने वाला है। थोड़ा सा बस बचे 5-10 मिनट, ओकर बाद कंप्लीट बन जाही। चावल बन ही चुके, सब्जी बस थोड़ा सा। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो, आगे मिलथों आप मन ला थोड़ा देर बाद। संगवारी हो, तो अभी हो चुके हैं रात के 10 और मैं आ चुके हूँ अपन रूम में। अभी मोला करना है थोड़ा सी काम, मतलब मोर अलमारी ला थोड़ा सा व्यवस्थित करना है। मतलब ऊपर तो सही है, नीचे थोड़ा सा अव्यवस्थित हो गया, दिखावत हूँ आप मन ला। ये देखो, ऊपर है ना, मतलब आठ रखा है सब साड़ी मन ह लाइन से, लेकिन ये नीचे खंड है पूरा थोड़ा चोरो बोरो हो गए, त एला मैं थोड़ा सा जमा देथों, काबर कि काली करना है मोला अपन रूम के साफ सफाई। तो एक भी कपड़ा बाहर मत रहे, दुपट्टा चुन्नी कुछ भी धूल धक्कड़ मत लगे, तो सब ला जमा के एकदम अच्छा से रख देथों मैं अभी। तो मोला ओकर बाद में कल करहूँ सफाई। तो चलो जल्दी से फटाफट अपन काम में लगथन, आप मन ब्लॉग ला एंजॉय करो। ये देखो संगवारी हो, इतना सारा अभी मोर कपड़ा है, सब ला मैं अभी सबसे पहले जमाहूँ, ओकर बाद अलमारी में डालहूँ। संगवारी हो, तो चलो लगथन फटाफट अपन काम में। मैं सब कपड़ा ला निकाल लिए हूँ, निकाल के बेड में पटक दे हूँ सब ला, और अभी फिर से सब ला झड़ा के वापस फोल्ड करत हूँ। ओकर बाद फिर से वापस से अलमारी में अच्छा से व्यवस्थित रूप में रखहूँ। वैसे तो अच्छा से ही जमा के रखे रहथन, मतलब फोल्ड करके अच्छा से, लेकिन का हे कुछ मतलब निकालत धरत में, जैसे साड़ी निकालत हो तो खींचत हो तो एक दूसरा से खिंचा के निकल जाथे, सब एती ओती हो जाथे। तहन फिर जल्दबाजी में जैसने तैसने डाल देथन वापस, तो यही कारण से ना अलमारी हर 2-4 दिन में हो जाथे एती ओती, फिर जमात रहे ल पड़थे बीच बीच में, है ना। तो अभी मैं बैठ गई करा जमाहूँ, सबसे पहले कपड़ा वाला फोल्ड करे हूँ, ओकर बाद अब अलमारी में एक लाइन से जमात हूँ एक एक साइज से, ताकि मोला कपड़ा ढूंढे में आसानी होए। लेगिंस, दुपट्टा, ब्लाउज, लहंगा, जो भी जब जरूरत होए तब आसानी से मिल जाए मैचिंग के। मतलब मैचिंग ही ज़्यादा दिक्कत रहथे, जैसे कि जे कलर के ढूंढत रहबे ना, वो फिर वो अंदर हो जाथे। तो जैसे कि मैं सब ला सेट कर करके रखत जावत हूँ। और ये सब चीज़ काम ला मैं ना एकर सेती भी जरूरी करत हूँ, काबर कि कल मोला अपन रूम के करना है सफाई। तो फिर मैं हा सब सामान, मतलब मोर कपड़ा लत्ता मन में धूल धक्कड़ कुछ मत हो करके मैं अलमारी में एकदम अच्छा से जमा के रखत हूँ, काबर कि एकदम अव्यवस्थित रहिस ना, तो फिर अलमारी भर गे हे, ऐसे लगत रहिस मोला। और अभी जमा के रखत हूँ तो फिर एकदम हल्का रिलैक्स महसूस होता, और देखे में भी मतलब अच्छा लगता कि हाँ, अब सेट हो गए अच्छा से करके। तो वो दिन ही एला अच्छा से जमाए रहो, लेकिन 2-4 दिन में एती तेती हो गए, त्योहार व्योहार मन में भी एती, है ना। तो फिर से अभी जमा लेथन फटाफट संगवारी हो। और आप मन वीडियो ला बहुत सारा लाइक, कमेंट और शेयर कर दू, और सब्सक्राइब जरूर कर ले करो संगवारी हो चैनल ला, है ना। सब्सक्राइब करे के बाद ना बेल आइकन ला भी टच करे करो, काबर की वीडियो के नोटिफिकेशन जाथे आप मन के पास। तो चलो मिलथों मोर काम। तो अभी बज चुके हैं रात के 11 और अभी मोर काम हो गए फिनिश। चलो दिखाथों आप मन ला। ये देखो, है ना, ये मेर पूरा वन पीस, जींस वींस मन हे, ये सूट हरे, ये पूरा लहंगा है, ये पूरा लहंगा है, है ना, नया साड़ी के मैचिंग वाला। और ये मन सूट हरे, और ये वन पीस और जींस हरे, टॉप हरे, और ये पुराना मन साड़ी मन हरे। कभी कभी पहनथों घर में, ये मन यूज नहीं होत, मतलब अभी मतलब रिजेक्ट हो चुके हैं मन ह। और एक ये ब्लैक वाला पहनथों, यहाँ पास पुराना सूट मन है, कभी कभी पहनथों, है ना। और ये मोर पूरा नया साड़ी हरे मन ह, और ये मन थोड़ा से बीच बीच में पहनथों ऐसे वाला साड़ी घर में, है ना। और ये मन एकदम नया है। तो पूरा फाइनल मोर अलमारी जम चुके हैं, देख सकते हो। तो बस आज के ब्लॉग यहीं तक हे नानचुक। आप मन ला अच्छा लगिस हो तो लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। मिलथों नया ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, राधे राधे, गुड नाइट, जय जोहार, जय छत्तीसगढ़।